सर आकांक्षा दुबे की सुसाइड मिस्ट्री आप जितनी आसान समझ रहे हैं सर उतनी आसान ये सुसाइड मिस्ट्री है नहीं। भौसड़ी के आकांक्षा दुबे मरल बाटिन का अपन माई बहन के चोदत हवा की माई बहन के पंडू के पेलो भौसड़ी के। हाँ तो नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, सलाम। का हाल भाई लोग, हम आशा करता हैं कि तुम लोग ठीक है होगा। आज की वीडियो में ना आकांक्षा दुबे के मर्डर केस के लेके हम बात करे वाला बानी। ठीक बा कि आकांक्षा दुबे के हम लाइव आके कह तारी कि समर सिंह और संजय सिंह मर्डर कैले बाने, तो का सच्चाई बा, का बुराई बा, का सही बा, का गलत बा, आगे वीडियो में तुम लोग देखत रहा। सारे दुनिया ने मुझे फोन किया, समर सिंह का फोन ना आया और मैं लगाई तो ना उसका फोन लगा, स्विच ऑफ। मेरी लड़की सुसाइड नहीं कर सकती, मेरी लड़की मारी गई है। एकदम सही बात कालू है आंटी जी कि आकांक्षा दुबे आत्महत्या ना कर सकेली। आत्महत्या भइले नहीं खे, मर्डर भइल बा। ठीक बा, हम तो कहता कि जितना रफ्तार से मनीष कश्यप के ना गिरफ्तार कइल गइल बा उतना ही तेजी से आकांक्षा दुबे के हत्यारा के भी पकड़ाए के चाहिए। उसको मारा गया है, उसको समर सिंह संजय सिंह ने मारा। देखो आंटी जी, जब केहू देखले नहीं खे तो तू अंदाजिया ऐसे समर सिंह और संजय सिंह के ना कह सकेलू। ठीक बा, क्योंकि इसमें बहुत सारे किरदार हैं और सारे किरदार जो हैं वो राजदार हैं। समर सिंह और संजय सिंह के गलती बा कि फोन करके उन लोग धमकी देले, किडनैप करे खातिर कहले, लेकिन कहता नहीं ना कि जब एगो होटल के बात बा कि होटल में आत्महत्या भइल बा या मर्डर भइल बा तो तू जाके वही कैसे हो सकेला यार। भाई हम यह नहीं जानता नहीं कि होटल में तो पहले सिर्फ गार्ड रहेला सरवा, ओकरा पास एगो डायरी रहेला, केहू भी अंदर जाए से पहले एंट्री मारेला कि के गइल के आइल। ओकरा बाद में जो है कि सीसीटीवी लगल रहेला, जगह जगह पे कोना पे सीसीटीवी लगल रहेला कि के आइल के गइल। तो सरवा हम समझ नहीं के पाता नहीं कि केस के पता काहे नहीं के चलता, अंदाजिया झोकल जाता कि समर सिंह मर्डर कैले बा, संजय सिंह मर्डर कैले बा। अरे मान ला कि 3 साल 4 साल शूटिंग करैला पैसा ना देले, लेकिन साफ पैसा ना काहे चाहिए आंटी जी, समझे तारू। पूछते मैडम आप कहाँ जाते, तुमसे क्या मतलब, तुम होती कौन, पूछने का कोई हक नहीं है, इसलिए हम लोग को बताते नहीं। हम लोग